टोनही देखे बर जाबो, एक झन संगवारी बोले हे कि निकलथे कहिके। भागे लाग जी साले, पैंट मत बोच के मोर। देख सकत हो मंदिर के तीर में अब जात हन ए डहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब मन के चुलेश मंडावी ब्लॉग में। त संगवारी हो, आज हमर गांव में जो है बासी तिहार मनात हे, लड़का मन अब्बड़ नाचत हे। चलो आप मन ला जाके दिखात हूँ। अउ आप मन के गांव के माहौल कैसे है, तेला बिल्कुल कमेंट करके बताहू। साउंड बहुत ज्यादा आथे बाजा के, ठीक है। तो कैसे मनात हो बासी तिहार, मनात नहीं मनात, तेला बताहू। हमरो गांव मनात हे, सुबह कन के नाचत हे भारी बाजा वाजा लगा के। गुदुम उदुम निकल गे। हमको नहीं नाचत मिलिस हे। भैया मन तो कपड़ा चीर चीर के खेलत हे, नाचत हे नहीं कोनो। एक तो 50 रुपया ला कपड़ा नहीं आवे भैया हमर घर। हाँ। फोकट में मिले रहिस, पहिन ली। अच्छा भैया लगे। फोकट वाले, अरे हो। ऐसे का। संगवारी हो, बासी तिहार, बासी होगे। अउ मैं हा गे रहा वो नाचहूँ कहिके, लेकिन मैं बताऊँ, वहाँ के जो दृश्य देखे के बाद बिल्कुल मोर मन नहीं करिस हे, काबर कि ओमन कपड़ा चीर चीर रहत रहिस हे, अउ सब पंजा छाप वाला पहिने रहिस हाबे, अउ हम तो भैया ले रहे होंगे, जैसे भी हो, पुराना होगे तो होगे, लेकिन पैसा से ले रहे हवन। त बड़ा दुख होता है, ओकरे सेती मैंने कुछ कपड़ा नहीं चिरवाना है कहिके, त अपन मन नाचिस हे। वैसे मैं लास्ट में गे रहा, ओकर बाद जल्दी बंद करके चल दिस। ओके। बस संगवारी हो, तो संगवारी हो, वीडियो कैसे लगथे बिल्कुल कमेंट करो, कमेंट करे करो यार, तुमन कमेंट नहीं करो ना, ओकर सेती मोर वीडियो वायरल नहीं हो। संगवारी हो, अभी रात के 10 बजने वाला हबे, वो हमन कहाँ जाथन बता, एटरो बताई बे, पहली बता। तीन देखे। कहाँ जाथा रे? टोनही देखे बर, टोनही। पंगवाना मंगता अपने। पंगवाना मंगता है। त संगवारी हो, हमन ह ना, अभी टोनही देखे बर जाबो। एक झन संगवारी बोले हे कि निकलथे कहिके, देखथों कथे का रोज के। तब वो मन कहे, "चल तो साले कदे में रहथे, देख लेथन" कहिके। त जात हन रे। टाइट कर रे भाई, देख अपन भागे लाग जी साले, पैंट मत बोच के मोर। ये अपन कमर कसाथे। अबे पानी पिए, देख ना। त देखथन संगवारी का चीज हरे, वो सही में रथे नहीं रहते, आप मन ला बताथन, रियल में जात हन हमन देखे बर, हमन ला बोले। नहीं होई तो वो आदमी कितना और नहीं होई तब तो फिर खूब गाली खाही वो आदमी है, वो, एमा तो मार भी दी ना रे। है ना? मारे दी। तो आज ओकरे पर्दाफाश करे बर जात हन, देखथन सही में का है करके। तो आप मन ला देखाहूँ, अंधियार में तो कहीं नहीं दिखे, करिया करिया में। बरत रही तो दिखा दे। गो, पानी पी ले। बोल ना बे। मैं सोच के आथों कहीं हो जाए साले, लेकिन वो पैंट मत भोज। दिक्कत मालिक। नहीं। अब मैं चड्डा पहन। दे रे। Thank you, कुली। अरे ले, लेबर, हेल्पर। ऐसा को तो आदमी यार। संगवारी हो, हमन ह रेंगत रेंगत जो है आधा दूर आ गे हवन घर से अपन तालाब के पास में लगभग। पिछुआ गे रहूँ मैं ना, तो दौड़त दौड़त आ हूँ। अभी देख सकते हो मंदिर के तीर में अब जात हन ए डहान, ओकर बाद दिखाबो एती जात हन। वहाँ दे डहान जात हूँ, वहाँ पे। चल, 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 चल। ए ट्रक फटा थे। ए ट्रक। मैं ह अपन डौकी बनाहूँ पगला, का बात कर सकते हो? कैसे संगवारी हो? ए ट्रक फटा थे। एकर फटा थे। संगवारी हो, देख सकथो, दू चार झन तेव संगवारी मिल गए। अब पता नहीं का सही का गलत है, देखत हन। संगवारी हो, देख सकथो, आगे हवन, अउ रात के 10:30 बज गए, कहीं है निपोर नहीं दिखिस हे। एक झन भाई जब के निकल के हवे, तिल खोजत हवन, ए ढनो संगवारी मिल गए। पर तीन मन के डौका। अब ओकर भाई। प्लीज। नहीं रे, वीडियो बना का देखे गे रे तिका। भाई, का बताऊं, उतना।